नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिल करीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। राहे इस्लाम में तमाम दोस्तन की खुश आमदीद। प्यारा दोस्तों, अज दुरूद पाक जे मुतालिक अवां दोस्तन जी ख़िदमत में अर्ज़ कयां। हुअं त दुरूद पाक जूं काफ़ी फ़ज़ीलतूं ऐं बरकतूं आहिनि, लेकिन वक्तन फ़वक्तन अवां खे फ़ज़ाइल अर्ज़ कंदो रहंदो आहियां। अल्लाह रब्बुल इज़्ज़त असां तव्हां सभिनी खे पंहिंजे पाक नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन जे मथां दुरूद पाक पढ़ण जो शौक़ ऐं जज़्बो ऐं दिली लगाव ऐं मोहब्बत नसीब फ़रमाए। प्यारा दोस्तों, नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन इरशाद फ़रमायो त जेको शख़्स मूं ते ख़मीस जे ॾींहुं 100 मरतबा दुरूद पाक पढ़े उहो माण्हू कॾहिं मोहताज न थींदो। त प्यारा दोस्तों, देरि न कयूं। असां तव्हां जेकॾहिं मोहताजी खां छुटकारो ऐं निजात हासिल करणु चाहियूं था त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन जे हिन फ़रमान मुबारक ते अमल कंदे असां बि ख़मीस जे ॾींहुं 100 मरतबा दुरूद पाक पढ़ूं त यकीनन मोहताजी खां छुटकारो ऐं निजात हासिल करे वठंदासीं। ऐं हूअं बि अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन जे मथां दुरूद पाक पढ़णु यकीनन सआदत बंदी ऐं ख़ुशनसीबी जी निशानी आहे। उथंदे वेहंदे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन जे मथां दुरूद पाक पढ़णु यकीनन वॾी ख़ुशनसीबी आहे। असांखे पढ़णु घुरिजे, लेकिन अॼोको जेको मुख़्तसिर हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो जेको फ़रमान मुबारक अवां दोस्तनि जी ख़िदमत में अर्ज़ु कयुमि, यकीनन इहा असां तव्हां जे लाइ वॾे में वॾी ख़ुशख़बरी आहे ऐं तंगदस्ती खां मोहताजी खां नजात जो हिकु बहितरीनु अमल ऐं वज़ीफ़ो ऐं नुस्ख़ो आहे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त असां तव्हांखे मोहताजी खां तंगदस्ती खां नजात ऐं छुटकारो नसीब फ़रमाए। अल्लाह रब्बुल इज़्ज़त असां तव्हां सभिनी खे पंहिंजे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जिन जी सुन्नत मुबारका शरीयत मुतहरा जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। प्यारा दोस्तों, ही हुई अॼु जी मुख़्तसिर मालूमात जेका मूं अवां दोस्तनि जी ख़िदमत में अर्ज़ु कई। वरी नई मालूमात में अवां दोस्तनि जी ख़िदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।